दादू मां रिपोर्ट करे रहियो आहे सखी सरदार चारण। काज़ी अहमद जी नारी मसमात प्यारी उर्फ नज़ीरा जोही जे ॻोठ जल्ब रिंद वासी नौजवान अरशद पुट अहमद खान रिंद सां निकाह करे छॾियो। मौक़े आई मुंहिंजे मुड़ुस अरशद खे मुंहिंजे माइटनि पीउ महबूब खोसो, मंज़ूर खोसो ऐं दीदार खोसो वारनि मां जान जो ख़तरो आहे। मसमात प्यारी उर्फ नज़ीरा खोसो जोड़े पारां IG सिंध DIG हैदराबाद SSP दादू सेशन जज दादू खां तहफ़ुज़ जी घुर कई। भेण इहो तव्हां पंहिंजे राज़ ख़ुशी सां शादी कई आहे? हाँ कंहिंजो को माना को दबा या को अहिड़ो मामिलो ना या कंहिं मां खौफ़ या ख़तरो? ना कुछ नहीं। तव्हां पंहिंजे राज़ ख़ुशी सां शादी हाँ, कई आहे? राज खुशी से कई है। तव्हां ॿुधायो साईं बस असां राज़ ख़ुशी सां शादी कई हुई। कंहिं मां ख़तरो या कंहिं मां खौफ़ या उन्हनि जे अदीअ जे वालदेन मां तव्हांखे को खौफ़ को ख़तरो? माइटनि खां थोरो उहे नाला ॿुधायो कंहिं मां तव्हांखे ख़तरो आहे? साईं महबूबा दीदारा इहे माइट हिकिड़ो वाल साहब जो हिकिड़ो सौट जो इन्हनि मां इन्हनि मां तव्हांखे ख़तरो आहे। तव्हां मतिलबु दादू कोर्ट में माना जेको आहे सो निकाह कयो आहे? जी।